काश मैंने कल रात इतना ज़्यादा न खाया होता, काश तुम पार्टी में शिरकत करते, काश वो इतना ज़िद्दी न होता। इस लेसन के अंदर आप सीखने जा रहे हैं कि कैसे ऐसे फ़िक्रे अंग्रेजी ज़ुबान में बोले जाते हैं। अगर देखा जाए तो इन जुमलों में हम कह रहे हैं काश, इसके लिए आपको यूज़ करना होगा इंग्लिश में आई विश मीन काश। आइए कंप्लीट स्ट्रक्चर समझते हैं। आई विश डेट प्लस सब्जेक्ट के बाद आ जाया करेगा हेड या कुड हैव या वुड हैव। इसके बाद हमें यूज़ करना है वी3 यानी थर्ड फॉर्म ऑफ वर्ब, जिसको पास्ट पार्टिसिपल फॉर्म भी कहा जाता है। वी3 के बाद हमें लगाना है अदर वर्ड्स। इस स्ट्रक्चर को अच्छी तरह समझने के लिए कुछ मिसालें देखते हैं। काश मैंने कल रात इतना ज़्यादा न खाया होता। आई विश दैट आई हैड नॉट ईटन सो मच लास्ट नाइट। आई विश दैट आई हैड नॉट ईटन सो मच लास्ट नाइट। काश तुम पार्टी में शिरकत करते। आई विश दैट यू हैड अटेंडेड द पार्टी। आई विश दैट यू हैड अटेंडेड द पार्टी। काश वो इतना ज़िद्दी न होता। आई विश दैट ही हैड नॉट सो स्टबर्न। आई विश दैट ही हैड नॉट सो स्टबर्न। काश मैं तुमसे पहले मिला होता। आई विश दैट आई हैड मेट यू सूनर। I wish that I had met you sooner. One more example for better understanding. काश मैंने वो मोबाइल खरीदी होती। I wish that I had bought that mobile. I wish that I had bought that mobile. One more example for better understanding. काश मैं तुम्हारी मोहब्बत को समझा होता। I wish that I had understood your love. I wish that I had understood your love. काश मैं आपके साथ शामिल हो सकता। I wish that I could have joined you. I wish that I could have joined you. One more example for better understanding. काश तुम मज़रत कर सकते। I wish that you could have apologized. I wish that you could have apologized. One more example for better understanding. काश मैं तुम्हें माफ़ कर देता। I wish that I would have forgiven you. I wish that I would have forgiven you. One more example for better understanding. काश हम ज़्यादा बातचीत करते। काश हम ज़्यादा बातचीत करते। I wish that we would have talked more. I wish that we would have talked more. और आखिर में ये फ़िक्रा आपके लिए कमेंट सेक्शन में इसका जवाब ज़रूर देना। काश मैंने ज़्यादा पैसे बचाए होते। काश मैंने ज़्यादा पैसे बचाए होते। सब्सक्राइब टू इंग्लिश पीएस फॉर मोर एडवांस इंग्लिश सेंटेंस स्ट्रक्चर। थैंक्स। क्या मैं दोबारा कोशिश करूं? क्या हम खेलें? क्या मैं इसका ख्याल रखूं? इस लेसन के अंदर मैं आपको सिखाने जा रहा हूं कि कैसे ऐसे फ़िक्रात अंग्रेजी ज़ुबान में बोले जाते हैं। अगर देखा जाए तो ऐसे फ़िक्रे हम अपनी ड्यू टू डे लाइफ यानी रोज़मर्रा ज़िंदगी में ज़रूर बोलते या सुनते हैं। इन जुमलों के लिए इंग्लिश का ये स्ट्रक्चर यूज़ होता है। शैल प्लस सब्जेक्ट के बाद आ जाया करेगा V1 यानी फर्स्ट फॉर्म ऑफ वर्ब, जिसको बेस फॉर्म ऑफ वर्ब भी कहा जाता है। इसके बाद हमें यूज़ करना है अदर वर्ड्स, और अदर वर्ड्स के बाद आ जाया करेगा क्वेश्चन मार्क अगर लिखना है तो। इस स्ट्रक्चर को अच्छी तरह समझने के लिए कुछ मिसालें देखते हैं। क्या मैं दोबारा कोशिश करूं? यानी क्या मैं दोबारा ट्राई करूं। एक किस्म ला परमिशन है। शैल आई ट्राई अगेन। शैल आई ट्राई अगेन। आई ये सब्जेक्ट है, ट्राई ये V1 है। वन मोर एग्जाम्पल फॉर बेटर अंडरस्टैंडिंग। क्या हम खेलें? शैल वी प्ले। शैल वी प्ले। वन मोर एग्जाम्पल फॉर बेटर अंडरस्टैंडिंग। क्या मैं इसका ख्याल रखूं? शैल आई टेक केयर ऑफ इट। शैल आई टेक केयर ऑफ इट। बिल्कुल हम स्ट्रक्चर को स्टेप बाय स्टेप फॉलो कर रहे हैं। आप भी इस स्ट्रक्चर की मदद से सीख सकते हैं, बना सकते हैं। ऐसे बहुत से जुमले अंग्रेजी जुबान में आसानी से दैट कैन बी रियली हेल्पफुल फॉर यू, विच कैन टेक यू फ्रॉम बेसिक टू एडवांस लेवल। कीप दिस पॉइंट इन योर माइंड दैट जितना ज़्यादा प्रैक्टिस करोगे उतना ही जल्दी इंग्लिश सीख जाओगे। अच्छी तरह समझने के लिए कुछ मिसालें देखते हैं। क्या मैं तुम्हारे लिए नाश्ता बनाऊं?
shall I make you breakfast? Shall I make you breakfast? Next example for better understanding, क्या हम चले? Shall we go? Shall we go? क्या मैं शुरू करूं? Shall I start? Shall I start? One more example for better understanding, क्या मैं उसे बुलाऊं? Shall I invite him? Shall I invite him? क्या हम सो जाएं? Shall we sleep? Shall we sleep? One more example for better understanding, क्या मैं वहाँ बैठ जाऊं? Shall I sit over there? Shall I sit over there? Next example for better understanding, क्या हम खाना मंगवाएं? Shall we order food? Shall we order food? Next example for better understanding, क्या मैं तुम्हें बाद में फ़ोन करूं? Shall I call you later? Shall I call you later? और आखिर में ये दो फ़करात आपके लिए कमेंट सेक्शन में इसका जवाब ज़रूर देना, क्या अब हम चलें? क्या अब हम चलें? और दूसरा फ़करा है, क्या हम कल मिलें? क्या हम कल मिलें? सब्सक्राइब टू इंग्लिश PS फॉर मोर एडवांस इंग्लिश सेंटेंस स्ट्रक्चर। थैंक्स। मुझे अपना घर बेचना पड़ सकता है, तुम्हें वहाँ जाना पड़ सकता है, मुझे अपनी पढ़ाई छोड़नी पड़ सकती है। ऐसे जुमले हम अपने डे टू डे लाइफ में रोज़मर्रा ज़िंदगी में ज़रूर बोलते या सुनते हैं। इन जुमलों में हम कह रहे हैं पढ़ सकता है, पढ़ सकती है या पढ़ सकते हैं। इसके लिए आपको यूज़ करना होगा इंग्लिश में मे हैव टू। आइए कंप्लीट स्ट्रक्चर समझते हैं। सब्जेक्ट के बाद यूज़ करना होगा आपको मे हैव टू। मे हैव टू के बाद V1 यानी फर्स्ट फॉर्म ऑफ वर्ब, जिसको बेस्ट फॉर्म ऑफ वर्ब भी कहा जाता है। V1 के बाद अदर वर्ड्स अगर है तो। अच्छी तरह समझने के लिए कुछ मिसालें देखते हैं। मुझे अपना घर बेचना पड़ सकता है। आई मे हैव टू सेल माई हाउस। आई मे हैव टू सेल माई हाउस। आई ये सब्जेक्ट है, मे हैव टू मीन पढ़ सकता है, सेल मीन बेचना। वन मोर एग्जाम्पल फॉर बेटर अंडरस्टैंडिंग, तुम्हें वहाँ जाना पड़ सकता है बिल्कुल डे टू डे लाइफ का कॉमन सेंटेंस है जो रोज़ हम बोलते या सुनते हैं। ऐसे फ़करात अपने रोज़मर्रा ज़िंदगी में। यू मे हैव टू गो दिया। यू मे हैव टू गो दिया यानी तुम्हें वहाँ जाना पड़ सकता है। यू मे हैव टू गो दिया। नेक्स्ट एग्जाम्पल फॉर बेटर अंडरस्टैंडिंग, मुझे अपनी पढ़ाई छोड़नी पड़ सकती है। आई मे हैव टू लीव माई स्टडी। आई मे हैव टू लीव माई स्टडी। बिल्कुल हम स्ट्रक्चर को स्टेप बाय स्टेप फॉलो कर रहे हैं। आप भी स्ट्रक्चर की मदद से सीख सकते हैं, बना सकते हैं। ऐसे बहुत से जुमले अंग्रेजी जुबान में आसानी से दैट कैन बी रियली हेल्पफुल यू, इट कैन टेक यू फ्रॉम बेसिक टू एडवांस लेवल। कीप दिस पॉइंट इन योर माइंड दैट जितना ज़्यादा प्रैक्टिस करोगे उतना ही जल्दी इंग्लिश सीख जाओगे। वन मोर एग्जाम्पल फॉर बेटर अंडरस्टैंडिंग, तुम्हें घर जाना पड़ सकता है। तुम्हें घर जाना पड़ सकता है। यू मे हैव टू गो होम। यू मे हैव टू गो होम। यू ये सब्जेक्ट है, मे हैव टू मीन पढ़ सकता है। मे हैव टू के फौरन बाद V1 यानी बेस्ट फॉर्म ऑफ वर्ब आया है यानी गो। ये V1 है फर्स्ट फॉर्म ऑफ वर्ब। और आखिर में ये सेंटेंस आपके लिए कमेंट सेक्शन में इसका जवाब ज़रूर देना। तुम्हें क्रिकेट खेलना पड़ सकता है। तुम्हें क्रिकेट खेलना पड़ सकता है। सब्सक्राइब टू इंग्लिश PS फॉर मोर एडवांस इंग्लिश सेंटेंस स्ट्रक्चर। इसमें सोचने की क्या बात है, इसमें रोने की क्या बात है, इसमें नाराज़ होने की क्या बात है। ऐसे जुमले हम अपने डे टू डे लाइफ यानी रोज़मर्रा ज़िंदगी में ज़रूर बोलते या सुनते हैं। इन जुमलों के लिए इंग्लिश का यह स्ट्रक्चर यूज़ होता है। एट प्लस एज के बाद नो, नो के बाद वर्ब प्लस ING जिसको जरंड भी कहा जाता है, जरंड के बाद मैटर। अच्छी तरह समझने के लिए कुछ मिसालें देखते हैं। इसमें सोचने की क्या बात है यानी इसमें सोचने वाली कौन सी बात है। इट इज़ नो थिंकिंग मैटर। इट इज़ नो थिंकिंग मैटर। बिल्कुल फार्मूले को हमने स्टेप बाय स्टेप फॉलो किया। एट के बाद एज के बाद नो, नो के बाद थिंक प्लस वर्ब यानी थिंक प्लस ING जिसको जरंड भी कहते हैं, थिंकिंग। और थिंकिंग के बाद मैटर। सो इसमें सोचने की क्या बात है। इट इज़ नो थिंकिंग मैटर। सो यू कैन सिंपली से दैट इट इज़ नो
thinking matter. So one more example for better understanding. اس میں رونے کی کیا بات ہے یعنی اس میں رونے والی کون سی بات ہے. It is no crying matter. It is no crying matter. ایٹ کے بعد is کے بعد no کے بعد verb plus ing یعنی crying جس کو جرن بھی کہا جاتا ہے. اس کے بعد matter. اس میں رونے کی کیا بات ہے. It is no crying matter. One more example for better understanding. اس میں ناراض ہونے کی کیا بات ہے. اس میں ناراض ہونے کی کیا بات ہے یعنی اس میں ناراض ہونے والی کون سی بات ہے. It is no getting angry matter. It is no getting angry matter. بالکل فارمولے کو ہم نے اسٹیپ بائی اسٹیپ فالو کیا. آپ بھی اس فارمولے کے بیس پہ سیکھ سکتے ہیں, بنا سکتے ہیں. اسے بہت سی جملے انگریزی زبان میں آسانی سے that can be really helpful for you which can take you from basic to advanced level. اچھی طرح سمجھنے کے لیے ایک اور مثال دیکھتے ہیں. One more example for better understanding. جتنا زیادہ پریکٹس کرو گے اتنا ہی جلدی انگلش سیکھ جاؤ گے. اس میں پوچھنے کی کیا بات ہے یعنی اس میں پوچھنے والی کون سی بات ہے. It is no asking matter. It is no asking matter. اور آخر میں یہ سینٹنس آپ کے لیے کامنٹ سیکشن میں اس کا جواب ضرور دینا. اس میں کہنے کی کیا بات ہے. اس میں کہنے کی کیا بات ہے. سبسکرائب ٹو انگلش پیس فار مور ایڈوانس انگلش سینٹنس. اسی دوران وہ چلا گیا. اسی دوران میں سو گیا. اسی دوران ہم آ گئے. اسی جملے ہم اپنے ڈے ٹو ڈے لائف یعنی روزمرہ زندگی میں ضرور بولتے یا سنتے ہیں. ان جملوں میں ہم کہہ رہے ہیں اسی دوران یعنی اسی وقت یا اسی اثنا میں. اس کے لیے آپ کو یوز کرنا ہوگا انگلش میں ان دا مین وائل. آئیے کمپلیٹ اسٹرکچر سمجھتے ہیں. سینٹینس پلس ان دا مین وائل. سینٹینس یہ ٹینس یا سچویشن کے حساب سے چینج ہوتا رہے گا. ان دا مین وائل یہ وہی کا وہی رہے گا وچ مین اسی دوران یا اسی اثنا میں یا اسی وقت. اچھی طرح سمجھنے کے لیے کچھ مثالیں دیکھتے ہیں. اسی دوران وہ چلا گیا یعنی کوئی کام جاری تھا, کوئی کام شروع تھا کہ وہ چلا گیا. He left in the meanwhile. He left in the meanwhile. He left یہ سمپل پاسٹ ٹینس کا سینٹینس ہے which mean وہ چلا گیا. In the meanwhile mean اسی اثنا میں یا اسی وقت. One more example for better understanding. اسی دوران میں سو گیا یعنی کوئی کام ہو رہا تھا, کوئی کام جاری تھا, شروع تھا کہ میں سو گیا. I slept in the meanwhile. I slept in the meanwhile. I slept mean میں سو گیا. In the meanwhile mean اسی دوران یا اسی وقت. One more example for better understanding. اسی دوران ہم آ گئے یعنی کوئی کام ہو رہا تھا کہ ہم آ گئے. Simply we can say that we came in the meanwhile. We came in the meanwhile. We came mean ہم آ گئے. In the meanwhile mean اسی اثنا میں. بالکل ہم اسٹرکچر کو اسٹیپ بائی اسٹیپ فالو کر رہے ہیں. آپ بھی اسٹرکچر کی مدد سے سیکھ سکتے ہیں, بنا سکتے ہیں. ایسے ہزاروں جملے انگریزی زبان میں آسانی سے that can be really helpful for you which can take you from basic to advanced level. اچھی طرح سمجھنے کے لیے ایک اور مثال دیکھتے ہیں. One more example for better understanding. جتنا زیادہ پریکٹس کرو گے اتنا ہی جلدی انگلش سیکھ جاؤ گے. اسی دوران وہ رو رہی تھی. اسی دوران وہ رو رہی تھی یعنی کوئی کام ہو رہا تھا اور وہ بھی کوئی کام جاری تھا, شروع تھا, کوئی کام ہو رہا تھا اور وہ بھی رو رہی تھی. She was crying in the meanwhile. She was crying in the meanwhile. She was crying mean وہ رو رہی تھی. یہ past continuous tense ہے. In the meanwhile mean اسی اثنا میں. اور آخر میں یہ سینٹینس آپ کے لیے کامنٹ سیکشن میں اس کا جواب ضرور دینا. اسی دوران وہ کھانا پکا رہی تھی. اسی دوران وہ کھانا پکا رہی تھی. سبسکرائب ٹو انگلش پیس فار مور ایڈوانس انگلش سینٹینس اسٹرکچر. تھینک یو. کرکٹ کھیلنے کے دن چلے گئے. بولنے کے دن چلے گئے. اس سے بات کرنے کے دن چلے گئے. پڑھنے کے دن چلے گئے. ان جملوں میں ہم بول رہے ہیں دن چلے گئے. اس کے لیے آپ کو یوز کرنا ہوگا انگلش میں gone are the days of. آئیے کمپلیٹ اسٹرکچر سمجھتے ہیں. آفٹر لرننگ دس ایڈوانس انگلش سینٹینس اسٹرکچر you will be able to speak such as sentences in your everyday conversation. So watch this video till to end. Have a look. Complete structure. Gone are the days of plus verb plus ing plus other words. آگے ڈیٹیل سے سمجھاتا ہوں مثالوں سے. کرکٹ کھیلنے کے دن چلے گئی. Gone are the days of
playing cricket. Gone are the days of playing cricket. بولنے کے دن چلے گئے. Gone are the days of speaking. Gone are the days of speaking. اس سے بات کرنے کے دن چلے گئے. Gone are the days of talking to him. Gone are the days of talking to him. پڑھنے کے دن چلے گئے. Gone are the days of reading. Gone are the days of reading. اور آخر میں یہ سینٹنس آپ کے لیے کامنٹ سیکشن میں اس کا جواب ضرور دیں. سیکھنے کے دن چلے گئے. سیکھنے کے دن چلے گئے. تمہیں چائے بنانے میں کتنی دیر لگے گی؟ تمہیں آنے میں کتنی دیر لگے گی؟ تمہیں انگلش سیکھنے میں کتنی دیر لگے گی؟ تمہیں تیار ہونے میں کتنی دیر لگے گی؟ ان جملوں کو غور سے دیکھو. ایسے جملے ہم اپنے ڈے ٹو ڈے لائف میں روز بولتے یا سنتے ہیں. ان جملوں کے لیے انگلش کا یہ سٹرکچر یوز ہوتا ہے. ہاؤ لانگ ول یو ٹیک پلس ٹو پلس V1 یعنی فرسٹ فارم آف ورب پلس ادر ورڈس. آگے ڈیٹیل سے سمجھاتا ہوں مثالوں سے. ہیئر آر سم ایگزامپل فار بیٹر انڈرسٹینڈنگ. تمہیں چائے بنانے میں کتنی دیر لگے گی؟ ہاؤ لانگ ول یو ٹیک ٹو میک ٹی؟ ہاؤ لانگ ول یو ٹیک ٹو میک ٹی؟ تمہیں آنے میں کتنی دیر لگے گی؟ ہاؤ لانگ ول یو ٹیک ٹو کم؟ ہاؤ لانگ ول یو ٹیک ٹو کم؟ آپ بھی تھوڑی سی محنت کر کے ان چھوٹے چھوٹے سے اسٹرکچر کی مدد سے انگریزی زبان سیکھ سکتے ہیں. تمہیں انگلش سیکھنے میں کتنی دیر لگے گی؟ ہاؤ لانگ ول یو ٹیک ٹو لرن انگلش؟ ہاؤ لانگ ول یو ٹیک ٹو لرن انگلش؟ تمہیں تیار ہونے میں کتنی دیر لگے گی؟ ہاؤ لانگ ول یو ٹیک ٹو ریڈی؟ ہاؤ لانگ ول یو ٹیک ٹو ریڈی؟ اور آخر میں یہ سینٹنس آپ کے لیے کامنٹ سیکشن میں اس کا جواب ضرور دینا. تمہیں وہاں جانے میں کتنی دیر لگے گی؟ تمہیں وہاں جانے میں کتنی دیر لگے گی؟ سبسکرائب ٹو انگلش PS for more advanced English sentence structure. Thanks man. کیا کوئی اور سڑک ہے جانے کو؟ کیا کوئی اور جگہ ہے رکنے کو؟ کیا کوئی اور بات ہے سننے کو؟ ایسے جملے ہم اپنے ڈے ٹو ڈے لائف یعنی روزمرہ زندگی میں ضرور بولتے یا سنتے ہیں. ان جملوں میں ہم کہہ رہے ہیں کیا کوئی اور. اس کے لیے آپ کو یوز کرنا ہوگا انگلش میں از دیئر اینی ادر. آئیے کمپلیٹ اسٹرکچر سمجھتے ہیں. از دیئر اینی ادر پلس تھنگ یعنی جس کو ہم ڈسکس کر رہے ہیں پلس ٹو پلس V1 یعنی فرسٹ فارم آف ورب پلس ادر ورڈس پلس کوشچن مارک اگر لکھنا ہو تو. اچھی طرح سمجھنے کے لیے کچھ مثالیں دیکھتے ہیں. کیا کوئی اور سڑک ہے جانے کو یعنی کیا کوئی دوسرا راستہ یا سڑک ہے روڈ ہے جانے کو. از دیئر اینی ادر روڈ ٹو گو؟ از دیئر اینی ادر روڈ ٹو گو؟ کیا کوئی اور جگہ ہے رکنے کو؟ جب ہم کسی سے پوچھتے ہیں کہ کیا کوئی اور ہوٹل ریسٹورنٹ وغیرہ ہے رکنے کو سو از دیئر اینی ادر پلیس ٹو اسٹے؟ از دیئر اینی ادر پلیس ٹو اسٹے؟ کیا کوئی اور بات ہے سننے کو؟ از دیئر اینی ادر ٹاک ٹو لیسن؟ از دیئر اینی ادر ٹاک ٹو لیسن؟ بالکل ہم اسٹرکچر کو اسٹیپ بائی اسٹیپ فالو کر رہے ہیں. آپ بھی اسٹرکچر کی مدد سے سیکھ سکتے ہیں بنا سکتے ہیں. ایسے ہزاروں جملے انگریزی زبان میں آسانی سے دیٹ کین بی ریلی ہیلپ فل. اچھی طرح سمجھنے کے لیے ایک اور مثال دیکھتے ہیں. ون مور ایگزامپل فار بیٹر انڈرسٹینڈنگ. جتنا زیادہ پریکٹس کرو گے اتنا ہی جلدی انگلش سیکھ جاؤ گے. کیا کوئی اور کام ہے کرنے کو؟ کیا کوئی اور کام ہے کرنے کو؟ از دیئر اینی ادر ورک ٹو ڈو؟ از دیئر اینی ادر ورک ٹو ڈو؟ اور آخر میں یہ سینٹنس آپ کے لیے کامنٹ سیکشن میں اس کا جواب ضرور دینا. کیا کوئی اور گھر ہے رہنے کو؟ کیا کوئی اور گھر ہے رہنے کو؟ سبسکرائب ٹو انگلش PS for more advanced English sentence structure. یہ وہی کار ہے جو اس نے 2 سال پہلے خریدا تھا. یہ وہی موبائل ہے جو میں خریدنا چاہتا ہوں. یہ وہی آفس ہے جہاں میں کام کرتا ہوں. ایسے جملے ہم اپنے ڈے ٹو ڈے لائف یعنی روزمرہ زندگی میں ضرور بولتے یا سنتے ہیں. ان جملوں کے لیے انگلش کا یہ سٹرکچر یوز ہوتا ہے. دس از دا ویئر پلس ناؤن پلس ویئر یا ویچ یا ہوں پلس ادر ورڈس. اچھی طرح سمجھنے کے لیے کچھ مثالیں دیکھتے ہیں. یہ وہی کار ہے جو اس نے 2 سال پہلے خریدا تھا. دس از دا ویری کار وچ ہی بوٹ 2 years ago.
दिस इज़ द वेरी कार विच ही बोट 2 years ago. ये वही मोबाइल है जो मैं खरीदना चाहता हूँ. दिस इज़ द वेरी मोबाइल विच आई वांट टू बाई. दिस इज़ द वेरी मोबाइल विच आई वांट टू बाई. ये वही ऑफिस है जहाँ मैं काम करता हूँ. दिस इज़ द वेरी ऑफिस वेयर आई वर्क. तुम्हें उसको पढ़ाने को किसने कहा? तुम्हें उन्हें बुलाने को किसने कहा? उसे यहाँ रहने को किसने कहा? ऐसे जुमले हम अपने डे टू डे लाइफ यानी रोज़मर्रा ज़िंदगी में ज़रूर बोलते या सुनते हैं. इन जुमलों में हम कह रहे हैं किसने कहा. इसके लिए आपको यूज़ करना होगा इंग्लिश में हु आस्क्ड. आइए कंप्लीट स्ट्रक्चर देखते हैं. हु आस्क्ड प्लस ऑब्जेक्ट प्लस टू प्लस V1 यानी फर्स्ट फॉर्म ऑफ वर्ब प्लस अदर वर्ड्स, और अगर लिखना हो तो क्वेश्चन मार्क. अच्छी तरह समझने के लिए कुछ मिसालें देखते हैं. तुम्हें उसको पढ़ाने को किसने कहा? हु आस्क्ड यू टू टीच हिम. Who asked you to teach him? तुम्हें उन्हें बुलाने को किसने कहा? Who asked you to invite them? Who asked you to invite them? उसे यहाँ रहने को किसने कहा? Who asked him to live here? फिलहाल सब कुछ ठीक है. फिलहाल इस बात को छोड़ो. फिलहाल मैं तुम्हारा मदद नहीं कर सकता. ऐसे जुमले हम अपनी डे टू डे लाइफ यानी रोज़मर्रा ज़िंदगी में ज़रूर बोलते या सुनते हैं. इन जुमलों में हम कह रहे हैं फिलहाल. इसके लिए आपको यूज़ करना होगा इंग्लिश में फॉर द मोमेंट. आइए कंप्लीट स्ट्रक्चर समझते हैं. सेंटेंस प्लस फॉर द मोमेंट. सेंटेंस ये टेंस या सिचुएशन के हिसाब से चेंज होता रहेगा. फॉर द मोमेंट ये वही का वही रहेगा विच मीन फिलहाल. अच्छी तरह समझने के लिए कुछ मिसालें देखते हैं. फिलहाल सब कुछ ठीक है. एवरीथिंग इज फाइन फॉर द मोमेंट. एवरीथिंग इज फाइन फॉर द मोमेंट. फिलहाल इस बात को छोड़ो. लीव इट फॉर द मोमेंट. लीव इट फॉर द मोमेंट. फिलहाल मैं तुम्हारा मदद नहीं कर सकता. आई कांट हेल्प यू फॉर द मोमेंट. फिलहाल मैं नहीं जा सकता. फिलहाल मैं नहीं जा सकता. आई कांट गो फॉर द मोमेंट. आई कांट गो फॉर द मोमेंट. और आखिर में ये सेंटेंस आपके लिए. कमेंट सेक्शन में इसका जवाब ज़रूर देना. फिलहाल उसने कोई बात नहीं की. फिलहाल उसने कोई बात नहीं की. सब्सक्राइब टू इंग्लिश पेज फॉर मोर एडवांस इंग्लिश सेंटेंस तक. क्या आज जाना ज़रूरी है? क्या उसे बुलाना ज़रूरी है? क्या उसे बताना ज़रूरी है? ऐसे जुमले हम अपनी डे टू डे लाइफ यानी रोज़मर्रा ज़िंदगी में ज़रूर बोलते या सुनते हैं. इन जुमलों में हम कह रहे हैं क्या ज़रूरी है. इसके लिए आपको यूज़ करना होगा इंग्लिश में इज़ इट नेसेसरी टू. आइए कंप्लीट स्ट्रक्चर देखते हैं. इज़ इट नेसेसरी टू प्लस V1 यानी फर्स्ट फॉर्म ऑफ वर्ब प्लस अदर वर्ड्स, और अगर लिखना हो तो क्वेश्चन मार्क. अच्छी तरह समझने के लिए कुछ मिसालें देखते हैं. क्या आज जाना ज़रूरी है? इज़ इट नेसेसरी टू गो टुडे. इज़ इट नेसेसरी टू गो टुडे. क्या उसे बुलाना ज़रूरी है? इज़ इट नेसेसरी टू इनवाइट हिम. एक बात बोलूं, मेरा वहाँ जाने का मन नहीं करता. एक बात बोलूं, उस पर इतना भरोसा न करो. एक बात बोलूं, वो अपनी जगह पर सही है. ऐसे जुमले हम अपनी डे टू डे लाइफ यानी रोज़मर्रा ज़िंदगी में ज़रूर बोलते या सुनते हैं. इन जुमलों में हम कह रहे हैं एक बात बोलूं. इसके लिए आपको यूज़ करना होगा इंग्लिश में डू आई से वन थिंग. आइए कंप्लीट स्ट्रक्चर देखते हैं. डू आई से वन थिंग प्लस सेंटेंस. सेंटेंस ये टेंस या सिचुएशन के हिसाब से चेंज होता रहेगा. डू आई से वन थिंग ये वही का वही रहेगा विच मीन एक बात बोलूं. अच्छी तरह समझने के लिए कुछ मिसालें देखते हैं. एक बात बोलूं, मेरा वहाँ जाने का मन नहीं करता. डू आई से वन थिंग, आई एम नॉट इन अ मूड टू गो देयर. डू आई से वन थिंग, आई एम नॉट इन अ मूड टू गो देयर. एक बात बोलूं, उस पर इतना भरोसा न करो. डू आई से वन थिंग, डोंट ट्रस्ट हिम सो मच. डू आई से वन थिंग, डोंट ट्रस्ट हिम सो मच. एक बात बोलूं, वो अपनी जगह पर सही है. डू आई से वन थिंग, ही इज राइट इन हिज प्लेस. अच्छा तो फिर एक काम करो, एक आवर दे दो. अच्छा तो फिर एक काम करो, तुम भी यहाँ रुक जाओ. अच्छा तो फिर एक काम करो, एक आवर खरीदो. ऐसे जुमले हम अपने डे टू डे लाइफ यानी रोज़मर्रा ज़िंदगी में ज़रूर बोलते या सुनते हैं. इन जुमलों में हम कह रहे हैं अच्छा तो फिर एक काम करो. इसके लिए आपको यूज़ करना होगा इंग्लिश में ओके देन डू वन थिंग. आइए कंप्लीट स्ट्रक्चर देखते हैं. ओके देन डू वन थिंग प्लस सेंटेंस. सेंटेंस ये टेंस या सिचुएशन के हिसाब से चेंज होता रहेगा. ओके देन डू वन थिंग ये वही का वही रहेगा विच मीन अच्छा तो फिर एक काम करो. अच्छी तरह समझने के लिए कुछ मिसालें देखते हैं. अच्छा तो फिर एक
काम करो, एक आवर दे दम. ओके देन डू वन थिंग, गिव मी वन मोर. ओके देन डू वन थिंग, गिव मी वन मोर. अच्छा तो फिर एक काम करो, तुम भी यहाँ रुक जाओ. ओके देन डू वन थिंग, यू ऑल्सो स्टे हियर. ओके देन डू वन थिंग, यू ऑल्सो स्टे हियर. अच्छा तो फिर एक काम करो, एक आवर खरीदो. ओके देन डू वन थिंग, बाय वन मोर. अच्छी तरह समझने के लिए एक और मिसाल देखते हैं. वन मोर एग्जांपल फॉर बेटर अंडरस्टैंडिंग. अच्छा तो फिर एक काम करो, तुम खाना खा लो. अच्छा तो फिर एक काम करो, तुम खाना खा लो. ओके देन डू वन थिंग, यू ईट फूड. ओके देन डू वन थिंग, यू ईट फूड. और आखिर में ये सेंटेंस आपके लिए कमेंट सेक्शन में इसका जवाब ज़रूर देना. अच्छा तो फिर एक काम करो, तुम भी वहाँ चले जाओ. अच्छा तो फिर एक काम करो, तुम भी वहाँ चले जाओ. सब्सक्राइब टू इंग्लिश PS फॉर मोर एडवांस इंग्लिश सेंटेंस स्ट्रक्चर. थैंक्स मैन.